देख ले, कम पड़े गए ना लाडू, एक दो घर फेर भी रह गए, इब इतनी दूर फेर आणा पड़ेगा। तो मैं तो नाटूं था थारे तै, क्यों टेटा करो खामखा ई का, जरूरी थोड़ी ना था। सूण हो है यो, किसे का खाया है ना तो उसको खुआणा भी पड़ेगा। तो जब ढंग सिर का ब्याह होवे है, जब पूरा मन होवे है सारयां का, जब तो करे हैं, ये मन तो है कोनी। एक बात बता, काकी और सब नू कह थी अक बहू की फोटो दिखा दे, फोटो दिखा दे। तेरे फोन में तो थी ये फोटो, दिखाई क्यों ना तने? मन्ने तेरे तै बताई ना भाभी, मेरा मन कोनी था यो ब्याह करण का। बस माँ ने हांगा करया है कि बेटा बस एक बार यो ब्याह कर ले, उसके बाद जुकर तू कहेगा ना न्यू कर लिए। तो फिर एक बात बता, जब तेरा जी नहीं है यो ब्याह करण का और वा छोरी तने पसंद नहीं है, तो तू क्यों हाँ भर रहा है? ब्याह कोई गुड्डा गुड्डी का खेल सै के? संस्कार भी तो कुछ चीज हो है ना भाभी। म्हारे माँ बाप ने इसे संस्कार दे रखे हैं कि बड्डे कहो ना उस बात ने नाट्या नहीं करते, ना बड्डे की बात मोड़्या करते। इस मारे हाँ भर ली मन्ने। फिर मुंह क्यां तै बनाण लाग रहा है? राजी भी रह फिर। संस्कार तो नू भी कह हैं अक किसी की बेटी की जिंदगी के साथ भी खिलवाड़ नहीं करना चाहिए। खिलवाड़ कड़े करण लाग रहा हूँ भाभी, मैं ब्याह तो करूँगा हूँ ना, अर मेरी माँ की जिद है या, इस मारे ब्याह करण लाग रहा हूँ। अर खिलवाड़ जब होता अक मैं पहले तो उसने जानता होता अर फिर ब्याह की नाटता। संजय, यो भी खिलवाड़ ए है। अक जो छोरी तने पसंद नहीं, जिस ब्याह तै तू राजी नहीं, वो ब्याह तू करण लाग रहा है, तू उसने के राजी रखेगा, या बता दे मेरे ती। तो मन्ने बेरा है, माँ ने कही है मेरे तै कि एक बार ब्याह कर ले, बाद में जुकर तू कहेगा ना न्यू हो जाएगा, तो मैं क्यूकर मना करूं? तो बाद में इसा के हो जाएगा ब्याह होए पाछे, या बता ना तू मन्ने, माँ क्यों घुमाण लाग रही नू बातां ने? मन्ने कोनी बेरा भाभी के हो जाएगा, तू माँ तै बात कर ले, तू पूछ ले। अरे ये है ना लाडू लूडू बांटिया, लुगाई आले काम मत कराया करो मेरे भाई, बड्डा हो रहा हूँ मैं, बालक कोनी रह रहा। मैं तो बस गेला लेके गई थी। गेला लेके गई थी, और भी होंगे घर में को, उनने ले जाए। अच्छा ठीक सै। अच्छा ठीक सै। माँ। हाँ, बोल भाई। टाइम रह गया है थोड़ा, और मैं तेरे तै पूछ पूछ के छिक लिया हूँ। कह तो मन्ने बात बता दे, ना तो फिर वो कहानी दूसरे हिसाब किताब तै जाएगी, बताऊँ तेरे तै। हो जाएगी भाई, उल्ट कहानी तो जिद हो जाएगी ना, जिद मैं तेरे गैल गलत करूँ। मैं भी किमें सोच समझ के करूँ सूं। माँ, तू इसा के सोच रही है? मेरी तो समझ तै बाहर है बात। अरे कम तै कम मैं तेरा बेटा हूँ, को पराया कोनी, मन्ने भी तो बेरा होना चाहिए। बेटा, कौन माँ अपने बेटे की गलत करे सै? सोच के देख, मैं भी किमें सोच समझ के ना बढ़िया काम करूँ सूं। मन्ने बेरा है, तेरे वा छोरी पसंद कोनी, ठीक सै ना, पर मैं गलत नहीं करूँगी बेटा। माँ, मान ली मन्ने अक तू मेरा गलत नहीं कर सकती गलती तै भी, लेकिन एक बात बता, मन्ने तो बता सके है ना, अक तेरे दिमाग में के चल रहा है? यो इतना बड़ा षड्यंत्र है कि या प्लानिंग है कि यो ब्याह है, मेरे कुछ नहीं समझ में आण लाग रहा। तू बता तो सके है कि बेटा या बात सै, मैं न्यू करूँगी, न्यू सोच रही हूँ। बेटा, यो तेरा ब्याह सै, ठीक सै, सोचण की जरूरत कोनी तन्ने, सोचण करणा ना मैं सूं, अर टेंशन लेवे ना तू, ठीक सै? तो मैं टेंशन भी कह ना लेवे और बात भी कोनी बताती, न्यू काम चाल जाएगा के? हैं? के तक आ? इब कै दिन तो ब्याह के रह गए पर माँ? चाहे 4 दिन रह गए और चाहे तड़का हो, ठीक सै ना? टाइम आओगा जिब मैं आप बता दूंगी, फालतू बात करने की जरूरत कोनी। या तो पर माँ जिद ला ली तने, अक चाहे किम्मे हो जाओ, या ये बात नहीं बताऊं। ये जिद में तेरा फायदा है, ठीक सै ना? जिद कर रही हूँ ना, कोई ठीक के बात की कर रही हूँ जिद। मन्ने तो बेरा कोन्या माँ, क्यां में फायदा है, क्यां में नुकसान है, बस सब कुछ सिर के ऊपर का जान लाग रहा है। तू खामखा की बहस ना करया कर मेरे गैल। अब खामखा की बहस मैं ये करूँ हूँ, और हैं? करण लाग रहा। बिना बूझे ताझे ब्याह पक्का कर दिया, न्यू बेरा ना मन्ने वा के में पढ़ रही है कि ना पढ़ रही है, फोटो में भी यो चितकबरी ही दिखा है। प्रिया। माँ। के करे? बस कुछ ना, साड़ी देखूं थी, इब काल का हल्दी का प्रोग्राम है। हाँ। तो पीला रंग की साड़ी देखूं थी कोई सै के। वो तो ठीक सै। संजय तेरे गैल लगा तन किमें कही सै के उसते? कुछ ना कही मन्ने तो, काकी होर कह थी वे, अक बहू की फोटो दिखा दे, फोटो दिखा दे, उसने दिखाई कोन्या। तो जब म्हारे काकी होर कह थी, अच्छा, घणी सुथरी होगी, घणी न्यू होगी, जब ना दिखाता, जब कही थी मन्ने तो, अक ब्याह बाद भी तो सबने बेरा लागेगा, किसी है, किसी ना। फोटो दिखाई दे, रिश्ता बढ़िया तू। और के? अच्छा, न्यू बता तू, तेरे पसंद कोनी के वा छोरी? माँ, ठीक है, वा बात है, किसे खातर किमें कहा ना करे, पर छोरियां जिसी ना लागती वा, बात या है। सुथरी भतेरी है, पर के रूप सब किमें थोड़ी हो है, उम्र तो देख कम तै कम माँ। बेटा, गुण देखने चाहिए, उम्र के हो गया, छोरा बड्डा हो जा कई बार, कई बार वा छोरी बड्डी है, के बात होगी तो? के बात? आजकल सब चाल रहे हैं तो माँ, बेटी। साल 2 साल का फर्क हो जा, न्यू थोड़ी है। वा छोरियां बरगी लागती है कोन्या। और एक बात और बता, तू न्यू कहे है संजय तै, अक एक बार ब्याह हो लेण दे भाई, फिर तेरा जी करे वो कर लिए। यो कौन सी बात है, समझ में कोनी आई मेरे। बेटा, उस तै किम्मे कोनी कही मन्ने, अक ब्याह हो लेण दे, मैं तेरे फेर बताऊंगी। अपने मन तै तो वो इतनी बड़ी बात कोनी करेगा माँ, के तो थमने किमे न किमे कही है उसतै। एक बार यो ब्याह सुलट जाण दे आराम तै, ठीक सै ना? घणी इंक्वायरी में किमे कोनी धरया। मैं कोई इंक्वायरी ना कर रही माँ, मन्ने तो सिर्फ बात की बात कही है। बालक तो इसा रहा है जो नू लागै, हाँ भाई, वो तो इसी लागै जाणे बालकां की माँ है माँ। फेर उल्टी वो ए बात करण लाग गी, अक बालकां की माँ सै। कर ले अपना काम, ठीक सै ना? मैं तो काम ए कर रही हूँ, मैंने हाँ, बस, बस तो फिर। अरे आगे तो कोई जिक्र भी नहीं होने चाहिए, मैंने बता दिया तेरे तै। हाँ। किसी लुगाई है, अपनी मर्जी तै रिश्ता करया है, अपनी मर्जी तै ब्याह कर रही है, म्हारी कोई बूझ नै किमे और नै, धक्के तै पाछे पड़ रही है। पसंद कोन्या तो इसके छोरे कै कोन्या, ब्याही आओगी तो उसकै आओगी, हमने के मतलब है? अरे छोरा, के हो रहा सै, तू बोलता कोनी? के बोलूं, मेरे दिमाग में डाउट चल रहा है। तो डाउट सै वा मेरे आगे बता, के बात सै? तू नू सोच नै। एक तो अपना घर देख, अर एक उनका देख। मेरी बात सुन पहले, मैं बताऊंगा, बाद में बोलिए। हाँ, हाँ, बता। तड़कै नै किमे गाड़ी घोड़े की डिमांड होगी, अपना साइकिल देने का भी कोनी। किसकै आगे हाथ जोड़ांगे, किसके पैर पकड़ांगे? या बात सोची है तूने? सोच ली या बात, आगले नै कह दी या बात, अक भाई हमने कुछ ना चाहिए, सुखी छोरी चाहिए है, तो सुखी छोरी चाहिए सै तो भाई पीले हाथ करके नै भेज देंगे उसके। माँ, शुरू शुरू में नुए कहा करे सब, सुखी छोरी चाहिए। इब अपने पे कोई, आपां नै वो करना हो तो आपां भी नुए कहांगे। बेटा, उसके कर्म तगड़ा घर में, उसके संजोग लिख राखे हैं ना, तो इन संजोगां नै मेटणिया कोई कोनी, वा उस घर में जागी। के बेरा, जिस हालत तै इब या दुनिया चल रही है ना, दिखावैं किमे है, पावैं किमे है, कहवैं किमे है, होवै किमे है। बेटा, जो बेमाता नै संजोग लिख दिए ना, उननै मेटणिया कोई कोनी। इसके भाग में तगड़ा घर में जाण की सै तो भाई जावेगी या। अर फेर म्हारी राजी है समझ ले, और उन तै खोल कर ल्यांगे जी। कोई काल नै कोई डिमांड नहीं होनी चाहिए भाई। आज तो थम न्यू कहो, हाँ, हम चोला चुन्नी में ले जावां अर त्यार सैं, अर कल नै कदे भाई न्यू ना कह दे कि हमने बाइक दो, गाड़ी दो, अक भाई थम और सामान दो, म्हारी हिम्मत नहीं है, हम सां गरीब आदमी। वा तो बात ठीक सै माँ, फेर भी तसल्ली कर ली, तड़कै नै मेरे पै कोर्टां में चक्कर कोनी काटे जावै। अपने बस की बात नहीं है, किमे तो खुड़ थे, किमे यही बिक गए, किमे और रह रहे हैं, तड़कै नै फेर ये और बिक जाएंगे। हम कड़ै बड़ांगे, मेरे भी तो बालक बच्चे होंगे तड़कै नै। बेटा, इसी भगवान क्यों करे जो हम कोर्टां में चक्कर काटां, हैं? उल्टी ना सोच्या करे अर शुभ शुभ बोल। देखे, रिश्तेदारियां में, आस पड़ोस में न्यू तो होवेगी अक आच्छा तगड़ा घर में छोरी ब्याही सै। के बेरा, बाद में तगड़े तुगड़े बाद में नू चाल जाएगा रे, छोरी गेल बदतमीजी करण लाग जा, मारा पिटाई करण लाग जा, तेरा घर देख, म्हारा तो घर के देख। हम मर गए, जीवण लाग रहे हां, हम जाके नै संभालांगे अपनी बेटी नै, हमने बेची थोड़ी सै, हमने तो ब्याह कर करके भेजी सै। समझे कोनी माँ तू बात नै, बेरा के बात है। ये ब्याह शादी है ना, गुड्डा गुड़िया खेल कोनी, जो मिनट मिनट में दूसरे गेल फिर पल्ला ला दी, फिर दूसरे गेल पल्ला दी। इस चक्कर में मैं तन्ने समझाऊं, तसल्ली कर लिए, मेरे बस की बात नहीं रहोगी तड़कै नै। कर ल्यूंगी तसल्ली, ठीक सै। अर घणी टेंशन ना लिया कर, उठ के ना जा, नहा ले, जा बेटा। के बैठा हूँ मैं। आज सुबेरे सुबेरे के सोचण लाग गया है, जा। वो सुनील आण लाग रहा गाड़ी लेके, उसके गेल गाड़ी में जाऊंगा। किस जगह? कोर्ट में जाना है, कि उनका भी छोटला भाई की बहू चिंग रही है। तेरे जी नै भी निरी आफत रही जावै सै, मेरे तो दिमाग में जित भी जाऊं मैं तो ये चीज देखे जा, जब भी तो मेरा दिमाग ऐसा हो रहा है। भोले पार्वती की ढाल है ना, कदे उसके दुखड़े निवावेगा, कदे उसके निवावेगा, हैं? तू अपनी सोच ना। इब उनकी छोटली बहू नू कहे है, तेरे धोरै गलत फोन आवे है। अगला काम इस टाइप का सै, वो फोटोग्राफर। लुगाई छोरी के तो फोन आवेंगे, इब आज के टाइम सारा टेंडर लुगाइयां का हाथ में है। ए बेटा, लुगाइयां की आदत उल्टी सै, अर इसमें मैं भी आ ली, फेर सारी एक सी भी ना सै। मेरे मन कोनी बेरा, कह तो फोन मन्ने दे या फिर रिकॉर्डिंग चालू कर इसकी, कह फिर आड़े घर नहीं रहा कर, मन्ने काम पे भेज, लुगाई काम पे भेजी जावे। अरे या सीख उल्टी लाग जावे, सवा किसे की बहकाई फिर रही सै। पड़न दे, चल ठीक। हाँ। हो लिए त्यार? लो आपका तौलिया। आग ला दे इसमें, जरूर इतना हाथ लाना इसका, मैं अपने आप ले लेता। तो नू क्यूकर बोलण लाग रहे हो थम? कि मैं आपकी चीजां का ध्यान ना रखूंगी तो और कौन रखेगा? मत रखे, ना है मन्ने जरूरत, ना तेरी और ना चीजां की। मेरी जरूरत कोन्या, नू क्यूकर बोलण लाग रहे हो थम? अरे एक बात बताओ, प्रिया दीदी भी मेरे तै नू कहवै थी, तन्ने साड़ी ना पहरी, माँ भी मेरे तै नू कहवै थी, थमने ना टोकी। क्यों टोकूंगा मैं? के मतलब है मन्ने तेरे ते? तो मतलब तो थमने ही होना चाहिए ना, मतलब तो उनने ना होना चाहिए कि मैं किमे पहरूं, चाहे सूट पहरूं, चाहे मैं काला सूट पहरूं, चाहे मैं लाल सूट पहरूं, चाहे साड़ी पहरूं। मतलब तो थमने होना चाहिए ना। मन्ने कोई मतलब ना है, मेरे लेखे किमे पैर अर चाहे किमे ना पैर, कित्ते आ, कित्ते जा, किमे कर, मैं जाणता ही नहीं तने। ब्याह करके आ रही हूँ इस घर में, मैं भाज के थोड़ी ना। घर में आ रही है ना, तो घर बूझ लेगा। ब्याह तो आपका गैल हो रहा है, ना कि सासू गैल, कि जिठानी गैल। अच्छी ढाला बेरा तने अक यो ब्याह मेरी मर्जी ते ना हो रहा, समझौता है यो, शादी नहीं। तो फिर उसे टाइम मना कर देते ना, फिर मेरी भी जिंदगी क्यों खराब करो थे? टाल कर देते फिर। अरे नौकरानी थोड़ी ना हूँ, अब काम करण ती आई हूँ मैं। सही कहे तू, कर देता मैं टाल, जब मेरी माँ ने मेरे अंदर इसे संस्कार डाल रखे होते, क्योंकि मैं उसकी बात नहीं टाल सकता। बेरा है ना तने? तो बात इब संस्कारां पर ही आ गई है, तो जो इब करण लाग रहे हो, ये कौन सी सही करण लाग रहे हो? ये भी तो गलत ही करण लाग रहे हो। क्योंकि मेरा तेरा को रिश्ता संस्कार को ना देखते आप। क्योंकि तेरा मेरा को रिश्ता है कोनी, अर्जी नहीं गेला रिश्ता ना होंदा, होंदा मैं न्यू बात करया करूं। तो रिश्ते खत्म हो जाएंगे के? रिश्ते खत्म वा होया करें जिन गेल्या को रिश्ता हो, तेरी गेल्या तो मैं कोई रिश्ता है कोनी मानता। आपका कहण तो रिश्ता खत्म ना होता, सात फेरे लेके आ रही हूँ इस घर में, नुई को ना आ रही, ना भाज के बड़ रही। मेरा मुंह लागने की जरूरत नहीं है। अर तेरे ते आज आखिरी बार हिंदी में बताऊं हूँ, कान खोल के सुन लिए, ना तो करड़ा की ढाल मेरे आगे पाछे हांड्या कर, ना मेरा किमे काम करया कर, ना मेरे ते बोल्या कर। तो फिर कित जाऊं? इस घर में रह। अरे इस घर में तो इतना रह ना, फिर रहूंगी तो आगे भी आऊंगी, काम भी करने पड़ेंगे। थोड़ा ही टाइम है तेरे धोरै, इतने मेरी माँ किमे फैसला ना लेती ना, इतना अपने दिन तोड़ ले, ठीक है? कदे तू न्यू सोचती हो अक मैं इनके आगे पाछे हांड के और इनके मन में अपने प्रति जगह बना लूंगी, ऐसा नहीं हो सकता। सुनी? खामखा फिर मैं मजबूर हो जाऊंगा, रैपटे रूपटे मार दूंगा, तू अपने घरां फोन करेगी, फिर पंचायत करोगे, बात अच्छी नहीं होगी। जुकर टाइम कटे ना अपना, काट ले। अर किते काम सिर जानता हो ना बाहर, जब टोक्या नहीं करते। वो बन गई दाल? हे बेबे, एकदम तो न्यू आके बोली है तू। हाँ बन गई, मैं टेस्ट करके देख लूँ, तू कर ले ना। ना ना, बस आप ही कर लो सर। वो मैं न्यू पूछूं थी, आपने मेरे ते कोई दिक्कत है क्या? हैं? मन्ने तेरे ते क्यों दिक्कत होती? दाल चखाऊं थी जाते के? ना ना। तो? भाई ओढ़न पहरन तो लगा लो, या इस घर में आ रही हूँ मैं, उस बात तो लगा लो। ए बावली, मेरे क्यों दिक्कत होती? मेरे तो सारा है काम का और बोलण बतलाण का। और रही बात ओढ़न पहरन की, तो मेरे दिक्कत कोन्या, पर थोड़ा न्यू है, समझदार कोन्या के तू? भाई नई नई ब्याही आई है, साड़ी पहरे है, लहंगे पहरे है, सूट भी पहरे तो न्यू मान ले हैवी हैवी पहरे है, 2,500-2,500, 3-3 हजार आले दे भी राखे हैं, ब्याह में हमने घाल भी राखे हैं। तू फिर किस तरह दिखाऊं? जिसने देखने चाहिए, जिसने बड़ाई करनी चाहिए, उसने तो मेरे ते कोई मतलब कोना ना। चाहे बेशक मैं सूट पहरूं, साड़ी पहरूं, चाहे मैं किसा ही सूट पहरूं, उसने कोई मतलब कोना मेरे ते। किसकी बात करे तू? तेरे देवर की। अच्छा। ईब लड़ाई करके गया मेरे ते, न्यू कहा, मन्ने तेरे ते कोई मतलब ना है, ना मन्ने तू पसंद है, मन्ने घर के की मर्जी ते ब्याह करया, ना कि मेरी मर्जी ते। सुनीता, आदमी शुरू में सब यही बात कहा करे। तेरा जेठ भी यही बात कहा था जब म्हारा ब्याह होया ना, बताऊं क्यों? क्योंकि अरेंज मैरिज में तने बेरा है ना, तो आपस में मिले ओड़े हो कदे, ना आपस में कदे बातचीत हो, कोई मतलब ही ना रहता, तने बेरा है। और फिर एकदम तै इसा रिश्ता बन जा है, तो उस रिश्ते में घुलन मिलन खातर टाइम तो चाहिए ना इंसान ने। इब आप ही तो के है, आप तो छोरी हाँ, समझ हो इतनी अपने में तो, अपने में तो समझ हो है कि भाई यो ही म्हारा घर परिवार है, उरे रहना है, उरे ही बसना है हमने। छोरे में ना होती इतनी समझ, टाइम गैल सब ठीक हो जाएगा। जीजी, इतनी भी नादान ना हूँ मैं, सारी बातां की समझ है मन्ने। कौन आदमी कित बोलण लाग रहा है। मानू हूँ कि मैं इस घर में नई नई हूँ, इतना भी ना होया करे। दोनों धणी बीर हाँ, सुख दुख तो बतला सकां ना। जिस हिसाब ते वो बोलन थे ना, उस हिसाब ते बस अच्छा है। सुनीता, तू किमे इसा उसा ना पूछिए उसते, मैं पूछ लूंगी। के है कि भाभी देवर का रिश्ता इसा ही होया करे, हांसी मखौल का, मेरे ते तो बता भी देगा, मैं बात कर लूंगी के बात है के ना। और तू इतनी चिंता ना करे बावली, आज के टाइम पे कोई जबरदस्ती ब्याह कर सके है? किसे गैल धक्का हो सके है? तो खुद कहण लाग रहा है ना। ओहो। मैं तौलिया देण गई थी, वो तौलिया भी बगा के मारया, बता उसमें के छिप रहा था? मैं न्यू कह रही, इसा कुछ कोन्या पागल। आज के टाइम पे छोरियां का ही जबरदस्ती ब्याह हो ना सकता, छोरे तो बहुत दूर की बात। तू मत ना टेंशन ले, जा तू, मैं देख चावल दाल बनाए हैं, घाल के लाऊं तेरे खातर, चल खावे? ना, मैं ना खाती। ना खाती? सही कहे अभी बेचारी, न्यू क्यूकर जिंदगी काटेगी। छोरी ब्याह करके सिर्फ अपने आदमी का सहारा ही लेके आया करे घर में। सासू, सुसरे, नणद, जिठाणी, द्योराणी, इन तै तो बाद में रिश्ते बण्या करें उसके। अर यो इस तरह के तो बात करेगा, इस तरह, किस तरह काम चलेगा? बात करूंगी एक बार संजय तै। माँ। हाँ बेटा। के करण लाग रही दोपहरिया में? शाम सुम ने नहीं तोड़ लेवे तू भी, वो किसे टाइम लाग जाए। ऊपर तो बादल हो जाओ शाम ने। अरे भाई, तोड़ के ना चुप देसी भीतर धर देंगी कोली बना के ना। मैं न्यू कह रही हूँ। के? तू जीजी कै जाया आज। अच्छा। हाँ, अर भाई बढ़िया अल्ला पल्ला लेके जाइए, फ्रूट। अर बेटा, 100-100 रुपये मान तान के दे दिए उनने। 100-100 रुपया आज के कोई देवे है? तू ही माँ बोली बात कर, 1000 रुपये की तो चीज ले जावे बेबे का। चीज ले जा 1000 रुपया की, कोई बात कोनी, जीजी खाओगी। अर भाई न्यू कहा करे, आस पड़ोस में भी बांट दिया करे है एक एक केला। ठीक है। कोई बात कोनी, तू 100 के दे आऊंगा मैं, अपने हिसाब तै कर आऊंगा मैं। तू गेले चाल फिर। मैं के करूंगी? तो नई नई रिश्तेदारी है, माया का के काम हो है, भाई जाया करे माँ के जान दी कोनी, फेट आइए साथ के साथ में। देखे, बेबे की मन तन की बूझिए, जी लाग रहा है कि ना लाग रहा है। और रही बात बेटा खाण पीण की बूझिए, और रोटी खावै ना तो तू दो ए रोटी खाइए, कदे पत्तल पाड़ देवे, न्यू कह दे, ये तो खाऊ पीर सै। माँ, तने बेरा, मैं पे दो रोटी खाई जाऊंगी, कम से कम तीन चार रोटी तो खाऊंगा। हरू तो वो भी ओड़े, वो बूरा बारा भी होंगे, घी का हमको करें, फालतू खाई जाओगी। बेटा, बूरा बेवा चाहे ना बेवा, फिर न्यू सै अक दो रोटी खा के ना अर कह दिए डकार लेके ना कि भाई मैं तो छिक लिया। के कहे माँ, कम खा लिए? मेरे जितनी जी में आओगी मैं तो उतनी खाऊंगा। अर मैं तो मजा मजा में एक दो और फालतू खा लूंगा, कह दूंगा बेबे ना बाद में, माँ न्यू कहो थी कम खाइए, कम खाइए। तेरे पे ना बात आओगी। भूख ना रुका, खागा। अपना भूख नहीं, भूख जितनी खावा उतनी। ठीक सै ना, मेरा समझाणा बणा सै, अर बेबे ना दाऊ बिठा के ना समझाइए। न्यू कह बेबे, अपना राजी खुशी दाऊ रहिए अर अपना घर का काम करिए, अर ना सासू तै लड़िए, ना जिठानी तै लड़िए, उनकी सेवा पाणी करिए सुथरी, ठीक सै? समझदार है माँ न्यू तो बहुत बार। ले तू कहे तो मैं एक बारी फेर कह दूंगा। हाँ, फिर भी कह दिए बेटा। वो भूख भाख वाला चक्कर, वो मन्ने भूख फेर लग गई। तो लाग आई तो उड़े खा लिए जाके ना, अर जा। टेम लाग जाएगा माँ, कम से कम 2-2.5 घंटे लागेंगे जाण में। अच्छा। और एक रोटी और एक लस्सी का गिलास दे दे। चल। इसा है भाई। हाँ भाई। मन्ने जाणा पड़ेगा इब। कड़े जागा तू? मैं जाऊंगा देहरादून। क्या करना? बात हो गई मेरी कंपनी में भाई, न्यू है 3-4 महीने में एक बार आ जा, अगर हफ्ते 10 दिन खातर उड़े काम संभालूंगा अपना। अच्छा। और अपना घर परिवार का ध्यान रखिए, माँ का, सारी चीज़ां का, ठीक है, तेरे ऊपर है। भाई तो ब्याह होया है और तू ही चाल पड़या, ये बात अच्छी तो सै कोनी तेरी। भाई, आड़े रहूंगा, खामखाई कलेश होगा, तन्ने अच्छी ढाला बेरा है, मन्ने या पसंद तो सै कोन्या। इसते बढ़िया है अपना जाग, अपना काम धंधा ही संभाल लेंगे। ठीक सै भाई, समझदार सै तू, बड्डा है, तू के गलत कर? ना, गलत तो कोना करूँ भाई, मेरा तो यह ध्यान में है, हाँ, अपना आड़े ते लिकड़न में फायदा है। बाकी तेरे ऊपर जिम्मेवारी सौंप के जाऊँ घर की, माँ की, तो सारी चीज़ां ध्यान रखिए भाई, ठीक है? ठीक सै भाई। हाँ, आ जा। बेटा, गिलास में घाल के पी ले, ये के तरीका है तेरा पाणी पीण का? ओकला के पी ले, हैं? ठीक है। याणी स्याणी बहू नू पाणी ना पिया करे, कोई दूसरा देखे तो के देखेगा? अगर नई नई बहू सै अर पाणी किस तरह पीण लाग रही, तमीज कोनी इसने। ठीक है माँ। तू ठीक सै ना जमा? हाँ, ठीक हूँ। कुछ होया तो नहीं ना? ना माँ, कुछ ना हो रहा। बस आज है ना, वो सब्जी काटू थी तो या आंगली कट गई। ज्यादा कट गई? ना, थोड़ी लाग रही चोट, ज्यादा कोन लागी। या कटी कोन के? गिरी कोन नीचे? माँ, नू क्यूकर बोलण लाग रही हो? चोट तो चोट होवा, चाहे बेशक थोड़ी लागी हो, चाहे ज्यादा, दर्द तो होवा ही है ना। समझू सूं, चोट तो चोट हो सै। इतनी बड़ी पट्टी बांध ली, इतना घाव हो रहा है के? आ काम तै बचगी? ना माँ, काम तो मैं करूँ ही हूँ, मना थोड़ी ना करूँ हूँ कि मैं काम ना करूँ। नहीं। और पट्टी तो या इतनी रखी थी तो मैंने या लगा ली। अच्छा, उनकी में होंदा तो कोन तेरे, ठीक सै तू? हाँ माँ, पर नू क्यों पूछण लाग रहे हो? कुछ ना हो रहा मेरा, ठीक हूँ मैं। ना, नू पूछू थी मैं तो, मैं कदे आई है किमे हो गया और ना बताओ शर्मांदी। ना माँ, हैं? कोई बात कोनी, अगर थारा मन में कोई बात चाल रही हो तो बता। ना, ना, किमे कोनी चाल रही। अर गिलास में घाल के पिया कर पाणी, यो कोई तमीज कोनी होंदा बहू बेटियां का पाणी पीणा, ठीक सै ना? ठीक है। कोई देखे, गाल के स्यामी खड़ी तू, हैं? कोई आंदा जांदा देखे, के कहेगा बेटा? कोई बात ना माँ, गलती होगी। हाँ। ध्यान रखूंगी मैं। ठीक सै। ऐसी कोई बात हो तो बता दिया करो बेटा। हाँ, बता दी बस मैं, अच्छा कोनी लाग्या मन्नै न्यू पाणी पींदी। सारी मुंह की भाफ जा उसका मैं, दूसरा के पीऊंगा फिर? बामण तै बात कर लो ल्या। हाँ, राम राम पंडित जी। हाँ, हूँ तो सारे ठीक सैं। फिर आपने न्यू कही थी, उस छोरे का ब्याह करोगे, अर वा बहू पहली आओगी, वा मर जाएगी 15 दिन में। तो 15 दिन तो हो लिए पंडित जी। तो आपने तो कही थी कुंडली में यो लिख्या सै। इब मैं के करूँ तो? मन्नै तो दूसरी जगह ब्याह की भी तैयारी कर राखी छोरे की, रिश्ता भी कर दिया मन्नै तो, मन्नै तो छोरी देख ली। ठीक है पंडित जी, राम राम। इब यो न्यू कह सै, मैं के करूँ, तो ना मरी तो बता। घूमण जा रहे हाँ, तो अपना प्रोडक्ट भी साथ ले जाऊँ, लको लूँगी बैग में, के बेरा पाटा। एक मिनट, एक मिनट, यो के ले रही तू हाथ में? हाँ? दिखा तो दे, के लको रही है मेरे तै भी। यो वो प्रोडक्ट है जो मंगवाया था मैंने, प्योर वेट गेन वाला। हाँ, प्योर रिवैम्प का बेबी बूस्ट। अच्छा, फिर मैं भी सोचूं तू दिन पर दिन मोटी क्यूकर होंदी आवे है, और चेहरा पर ग्लो। सच्ची? और? देख लो तो, थम तो मना करो थे ना, अक मत लिए यो प्रोडक्ट, पर मन्ने छुप छुप के ले लिया यो, और खत्म होने जा रहा है बस, एक महीने का ही तो था। तो कोई साइड इफेक्ट तो नहीं ना इसका? के साइड इफेक्ट है? एक तो आपने खुद अपने मुंह तै कही है, अब दिन पर दिन मुंह पर ग्लो आ रहा है। हाँ, कदे आज ग्लो हो, काल ने फिर झड़ जा भाई, किमे दिक्कत हो जा। इसा कुछ भी कोन्या, कोई साइड इफेक्ट कोना, बिल्कुल नेचुरल चीज है या। और मानू मैं, आपकी गलती ना थी, आप मना करया करते, क्योंकि बहुत से प्रोडक्ट इसे हों जो नुकसान करते हैं, पर यो प्रोडक्ट है ना, इसने बिल्कुल भी नुकसान ना करा, जबकि और ज्यादा एनर्जी ला दी शरीर में। ये देखो, मैं काम करती हुई भी ना थकूं, फटाफट काम करे जाऊं। अच्छा, बन क्या क्या रहा है, न्यू तो बता दे। इतना मन्ने भी ना बेरा। लेकिन हाँ, स्क्रीन पे जो नंबर है ना, इस नंबर पे कॉल करके आपां सारी जानकारी ले सकां इसके बारे में, यो किन किन चीज़ां तै बन रहा है, किस तरह लेना है, और अगर और भी ऑर्डर लगवाना हो ना, तो भी इस नंबर पे कॉल करके आपां ऑर्डर लगवा सकां। फिर तो बढ़िया चीज़ है यार। बढ़िया चीज़ तो है। और ये भी बात सै, कंपनी वाले भी बहुत बढ़िया है, कैश ऑन डिलीवरी भी अवेलेबल है। या सब तै बढ़िया बात है। और फ्रॉड का भी झंझट खत्म है, सब ऑनलाइन रुपये गिरवाया करें, पर ये कैश ऑन डिलीवरी ले ले हैं। हाँ, 200 रुपये पहला ये सिक्योरिटी पर्पस के वो करवाया करें डिपॉजिट, मन्ने बेरा नहीं। वे तो जरूरी। बाकी और कोई चार्ज कोनी है एक्स्ट्रा। हाँ, बाकी थम न्यू ना सोचो मैं लूंगा। मंगा दे मेरे खातर भी। थमने जरूरत कोनी। थोड़ा वेट वो गेन कर लियो मैं ना, फिर वेट लॉस करने का भी है, ओके? हाँ, वेट लॉस का भी है इनका ना, वेट गेन का भी है। वेट लॉस का, बेबी लॉस का है, यो बेबी बूस्ट का है। अच्छा, तो मेरे खातर भी मंगा दे फिर। मंगा दूंगी, एक बार मैं तो अपना कोर्स कंप्लीट तो कर लूं। तू तो हो रही रे, खा खा के पड़गी इसमें, बता। नू थोड़ी है, अच्छा इसने खाण तै कोनी, इस तै भूख बड़ी है। हाँ। और कोई पाउडर थोड़ी फुलावे है। या बात तो ठीक है। चलो, मैं पैकिंग कर लूँ जल्दी। हाँ, कर ले। किसका फोन आ गया है? हेलो। हेलो। राम राम भाई। राम राम बेबे। सुनीता, ठीक है? हाँ, ये ठीक हूँ भाई, बस ठीक हूँ। के बात लाडो, क्यां तै माड़ी माड़ी बोल रहे है? भाई, बात ऐसी हो रही है, माड़ी माड़ी बोलूं के थी, पर मन्ने नू बता, माँ कित है? माँ तो लाकड़िया में जा रही बेबे। भाई, बात नू थी, तेरी मौसी ना किसे तै बात करे थी, मन्ने कोन बेरा किस तै बात करे थी। मौसी? हाँ, बेरा ना कोई स्याणा था, बेरा ना पंडित था। हैं? उस तै नू पूछण लाग रही थी, अक इब बता या बहू मरी तो कोन्या है, अक भाई तू नू कहवै था, अक ब्याह होते 15 दिन बाद मर जाएगी। भाई, अड़ै नए चाल चलण लाग रहे हैं, कुछ गड़बड़ है। ए, के, खतरा है अड़ै। पागल बात नहीं करे यार, के बेरा किसका किमे और करवा रही होगी, बात बूत किसे की और पाओगी। ना भाई, मैं पागल थोड़ी ना हूँ, अक बाळक हूँ, मैंने सारी बात सुनी है अपने कानां तै। तो सिर्फ या ही सुनी होगी, और तो किमे कोनी होगा। भाई, दूसरा ब्याह भी करवाण नै तैयार हो रही है, छोरी भी देख राखी है इसने। न्यू कह या मरते मैं अपने छोरे का ना दूसरी जगह ब्याह करूंगी। दूसरा ब्याह करवाण की? हाँ, मन्नै ना बेरा भाई, तू माँ नै लेके जितनी जल्दी हो सके ना आ जा। फिर कल नै मेरे तै न्यू मत कहियो, तन्नै या बात म्हारे तै बताई कोन्या। मेरी बात सुन, हम आण लाग रहे हैं, तू हौसला ना खोइए, ठीक सै लाडो? ठीक है भाई। किमे भी तन्नै गलत कदम नहीं करणा है, कुछ भी किसे तै किमे नहीं कहणी, आण लाग रहे हैं हम। तम ना आओगे ना जब तक मैं कुछ ना बोलूं भाई, बस तावले से आ जाओ तुम। ठीक है, तो ठीक, काट तू फोन। ठीक। आगी माँ? हाँ, आगी बेटा। न्यू कहूँ था मैं। हाँ। उस सुनीता का फोन आया था। सुनीता का फोन आया था? न्यू कह थी, भाई तू अर माँ इब्बे घर नै आ जाओ। के बात होगी बेटा? बेरा कोनी, रोण सा मुंह कर रही थी, मखा के बात होगी, किमे बता तो सही मन्नै भी। बोल्या, मन्नै कोनी बेरा, माँ नै लेके अर इब्बे आ जा, इब आगे तो ठीक है, बोल्या, आगे आइयो ना। अच्छा रे, फिर तो बेटा किमे न किमे बात सै, अर चालणा पड़ेगा फिर नानकी तो। मन्नै तो है ना, सिर्फ एक बात सुनी थी उसके मुंह तै। हाँ। बोल्या, एक मेरी सासू नै बात बूत करी थी, किसी के बात बूत करी थी। बोल्या, कुंडली कांडली दिखाई थी, उसमें दूसरी बहू ल्याण का जिक्र आया हो रहा है। मखा बेबे, किमे बात कोनी पावै इसी, हम आण लाग रहे हैं। बेटा, ये बामणां के गुज्जर झगड़े, म्हारे तो समझ में आई कोनी। कित कुंडली होगी? म्हारे बाप दाद्यां नै कदे कुंडली ना दिखाई, बामण पै एक पतरा सुधवाया करते कद का ब्याह सै, अर फेरे भी खुद करवा दिया करते काके ताऊ। माँ, इस बात का तन्नै बेरा है अर मन्नै बेरा है, औरां नै कोनी बेरा होंदा इस बात का। वा छोरी है, उसमें कोनी इतनी सुध बुध, तन्नै बेरा है। अर मन्नै तेरे तै या बात शुरू में पहले कही थी, घर नै बैठ के नै, मखा माँ अपणा घर देख ले, उनका घर देख ले, मन्नै शुरू में या बात लागै है। बेटा, बखत का बेरा ना पाट्या करै। उस टाइम तो वो कति म्याऊं बण रहे थे अर उन तै सीधा मन्नै कोई लागै ना था, हैं? इब आड़ै तू, तेरा थूक बिलोए जी, अर उरै मैं बिलोए जाऊंगा, और जाए पीछे बेरा पड़ेगा के बात है। चाल, चालूंगी बेटा, बदल रह के लत्ते नहीं होता। चाल तो लिकड़ ले, आजा। ले मैं बताऊंगी। ए बोल बेटी, के बात सै? माँ, बात तो इब थम दोनों आ रहे हो, इननै तो पूछो ना के बात है, के चाह रहे हैं ये, क्यां खातर मेरी जिंदगी खराब कर दी इननै? क्यां तै जिंदगी खराब कर दी? के कर दिया हमनै? इब्बे ताई किमे बेरा ही कोनी माँ, के कर दिया? मन्नै सारी बात सुन ली। मौसी। पहलड़ी आओगी, वा मरेगी। मौसी, बातां नै मत दबावै जी, बात सै ना, वो बता मन्नै, के बात हो रही है घर में? बताण लाग रही तेरी बेटी, मैं क्या बताऊं? फिर तू क्यों बीच में लिकड़े तोड़न लाग रही है? बता ए छोरी। भाई नै ना बताई। मन्नै सिर्फ इस बात का जवाब दो, ये दूसरी बहू वाला चक्कर के चल रहा है यो? रिश्ता भी देख के आ रही है भाई, इब्बे पहली, इब्बे तो मैं जिंदा हूँ, मरी थोड़ी ना हूँ। ओहो। तो करे तो कौन सा ना? हो जाओ दिन कह दिए। अपनी खुशी खातर तू दूसरे की खुशियां का गला घोट देगी के? अपना बेटा तो इतना प्यारा लग गया, अक इसका पहला ब्याह करवा के वा बहू मरेगी, फिर दूसरा ब्याह करोगी, वो घर बसेगा, और मैं कुछ कोना, मैं भी किसी की बेटी हूँ। या मरण खातर म्हारी छोरी पाई थी के, या बलि की बकरी बनाण खातर? और बड़ी पढ़ाई लिखाई करे, हमने नुए करवाई थी के इसकी? हमने भी नू सोची थी, माले जीवन सुखी और सब सुखी। अरे, इतनी बात फैल रही है घर में, मेरी बेटी के ऊपर है, यो बलि का बकरा मेरी बेटी नै चढ़ावेगी? हाँ, माँ। आ डूब के मर जा चौधरण, शर्म कोनी आई तन्नै? मौसी चुप रह। अरे, किमे करे बिना तो खामखा तम सिर पर चढ़ रहे हो। तेरे मुंह में तै क्यूकर लिकड़गी फेर? के लिकड़गी मेरे मुंह में तै? तो वो बाजा बाज रहे हैं। मेरी बात सुन मौसी, इसका फोन गया, इसने बताई कुंडली कांडली का चक्कर है, बस दूसरी बहू लेने की बात है। मन्ने सिर्फ या बात खोल के बता दे, यो दूसरी बहू वाला चक्कर के? चक्कर के सै? सच्ची बात सै यार, झूठी थोड़ी सै। अरे बेटा, रुक जा माँ। मैं बताऊंगी, मेरी बेटी की भेंट लेवा सै या, अक मेरी बेटी नै मारेगी या, और फिर अपना बेटा नै ल्यावेगी ब्याह के नै। मैं कोई सेवड़ा थोड़ी सूं, इन्हें भेंट लेण नै काट दिया। इसी मारण आली होंदी तो उसे दिन मारती और ठीक सै। फिर तेरे मुंह हो गया ब्याह नै। तो तेरे मुंह तै बात क्यूकर लिकड़गी? मैं बताण लाग रही, सुन भी ले। बता। ब्याह के ल्याओगे ना तो थारे घर में बात ही कोनी बड़न दूं, पुलिस आले बड़ेंगे, कदे चक्करां में हो तू। बाड़ लिए, बुला ले गल्ले। के बात करे सै? तो आए हो, ले आओ और उन्हें। गरीब सां तो के सै, फिर झांकी के है ना, एक एक तारा दिखा दूंगी। हाँ, तो दिखा। जेल में जंगले पकड़ पकड़ के तो ल्याई क्यों कोनी, ल्याई क्यों कोनी, ले आ, कर ले फोन, आ जाएगा। बेटा। क्या तो बैठे हो, क्यों खड़े हो? ना, इतनी बड़ी गलती कर रहे हो माँ बेटा, और फिर भी इतनी बोलण लग रही माँ, थोड़ी बहुत शर्म कोना के? बस भी करया करे, बात पूछण का भी। हाँ, तो बता दो ना फिर भाई, तो बात तो बोलण भी दे यात्री माँ। ओहो। माँ, पर इसकी बात सुन लो पहले। देख क्यूकर चल चलावै है जणी तो। देखिए ने। कद बोलेगी माँ? बूंद आ लेगी जब बोलेगी। बोलेगी। भाई, कुंडली दिखाई थी मन्नै, इसका ये कुंडली में है ना योग बताया था, अक पहला ब्याह करोगे ना, वा बहू मरेगी, जिद्दे मैं गरीब घर की बेटी ल्याई थी। के बात मौसी, गरीब के इंसान कोनी होंदे, म्हारे के इज्जत कोनी किते? अरे यो छड़ा म्हारी छाती पे धरणा पाया तन्नै। अर माँ, गरीब जरूर हैं, पर जी तो म्हारा भी है, अक जी कोना होंदा गरीबां का? मानूं जी, म्हारे तै गलती नहीं, पाप होया है। इतना बड़ा पाप, अक हाथ जोड़े तै भी, थारे पाँव पकड़े तै भी उसका प्रायश्चित कोनी होवै। पर इसके अलावा कोई रास्ता भी कोना। मेरी माँ नै मेरे तै भी ना बताई थी पहला, अक इसके मन में ये बात चल रही है, अर इसने न्यू अर न्यू कर रखा है। मैं पहलड़े दिन तै नाटूं था, अक मन्नै इस लड़की के लिए शादी कोनी करनी, पर मेरी माँ नै जबरदस्ती शादी करवाई मेरी। पर मन्नै मेरी माँ की कसम जी, जे इस बात का मन्नै पहला बेरा होता है। अर माँ, बहुत बड़ा पाप करया है तन्नै। ये रिश्तेदार ठीक कहण लाग रहे हैं, जेल में जाओगी तू, आड़ै कोनी रहवै। अर हम जांगे इस घर तै। सुनीता, तेरे तै बहुत उल्टा सीधा बोल्या मैं, बहुत कुछ गलत कह्या, तू मन्नै माफ कर दिए। अर आज तै जो गलती होई है ना, उसमें मेरा कसूर कोनी मानता मैं, क्योंकि मन्नै बेरा ही कोनी था। हाँ, जीवन बहुत बड़ा है जी। आज के बाद अगर थारी बेटी नै इतना सा भी दुख हो जा, तो थारी जूती अर मेरा सिर, ना मैं इस घर में रहूं, इसनै लेके चला जाऊंगा। सारा जीवन मैं इसकी गेल्या ही बिताऊंगा। मन्नै मेरी माँ कोनी चाहिए, मन्नै मेरी बहू चाहिए। बेटा, इतना कुछ होने के बाद में मेरी बेटी ने कुछ नहीं बताई म्हारे तै। सिर्फ आज इसने फोन करा है। जो ये बात पहले बता देते तो बेटा हम तेरा यो कष्ट पहले धो देते, तन्नै घर नै ले जाते अपने। कोई ना जी, गलती हुई है। सुनीता, तू मेरा साथ देगी ना, चल लेगी ना इस घर तै मेरी गेल? आ जा तो। घर तै कोनी जाऊँ मैं, कि माँ नै छोड़ के कित्ते ना जाऊँ। कोई बात कोनी, गलती इंसान तै ही होवै है। माफ कर दे बेटा, मैं तेरी ममता में बह गई थी। मैं सोची मेरे बेटे का मनपसंद की बहू ल्यावांगे। अर तू सोच ले, मेरी बहुत बड़ी गलती होगी बेटा। थारे बिना मेरा जी कोनी लागे बेटा, मर जाएगी मैं। हाथ मेरे आगे ना जोड़ै माँ, रिश्तेदार आ गए। इतना बड़ा धोखा करया। माँ, मेरी सुनीता, कोई बात नहीं माँ, गलती हो जाया करे। माफ कर दे बेटी। सही है। मौसी, माफ कर दे बेटी। ये शादी ब्याह गुड्डा गुड़िया खेल कोनी होंदा। ये मेरी बेटी नै घरां राखूं, मेरे घर की लक्ष्मी सै तू। कोई दुख ना दूं मेरी बेटी। अर कोनी मानूं किसे की बात भी, ठीक सै? मैं बह गई थी बेटा, मेरे बेटे की मोह में। कोई बात ना माँ, रो ना तुम। ऐन कर दे थोड़ा थोड़ा ऊपर नै, अर इस आवाज नै म्यूट कर दिए।